कि हम लेडीज कलाकार ना हुई तो थारा कोई प्रोग्राम कोन्या सुणे। बिल्कुल, ये हकीकत है अमित जी, जिस प्रोग्राम में हम लेडीज कलाकार ना हो तो आपको सुनने के लिए मुश्किल से 100-50 लोग आएंगे। भाई, तमने कसम लागे, अगर बढ़िया बात कहूं, बढ़िया कहूं तो ही ताली बजाणा, ना तो गाली दे देणा बेशक। तो बढ़िया कहूं तो ताली बजाणा। हेलो। दोबारा बोल, के बोली? अगर तुम लेडीज ना हो तो? जी, मुश्किल से आपको 100-50 लोग सुनने के लिए आएंगे। तो सुन। हाँ। अगर तुम्हारे साथ हम मर्द कलाकार ना आए, अच्छा। थारे साथ हम मर्द कलाकार ना हो और तमने 1 लाख आदमी सुणता हो, तम एक ही दिन प्रोग्राम करोगी, दूसरे दिन तो गुमशुदा केंद्र में पाओगी। ऐसा कुछ नहीं है। आज की डेट में हर जगह लेडीज फर्स्ट है और पता नहीं ऐसी कितनी टीम है जिनको लेडीज ही लेके चल रही है। नहीं, न्यू बता। हाँ। लेडीज फर्स्ट क्यूकर है? हर चीज में है। लेडीज फर्स्ट हर चीज में है। न्यू बता, किस चीज में नहीं है? किसने कर राखी है? किसने कर रखी? हमने अपने आप को कर रखी। अपने आप को कोन्या, फर्स्ट ये करे है। महिला प्रधान देश थारा सम्मान करे, थारे दिमाग हो जा खराब। ओहो। ये जो ताली बजाओ ना थारे ढूंगे पे, हाँ। इनके मन के भीतर के है उसने देखो, ताली क्यों बाजे है। अरे तो ताली भी न्यू बजे, हम मेहनत करते हैं, हम थारे से कंधा से कंधा मिला के चल रहे हैं। आज हर चीज में लेडीज फर्स्ट है, चाहे आप कुछ भी ले लो। कहीं फर्स्ट नहीं है। अच्छा। तू तेरी बात कहे, हाँ। मैं मेरी कहूंगा, ज्यादा बातचीत नहीं, सीधा ठोकम ठोक ले भाई। तो सुन ले मेरी बात। जिसकी बात में दम लगे, अपने भोले बाबा कसम भाई, बोल शंकर भगवान की जय। आ जा भाई, आइए गुरु जी, हाँ, मिल गई। के थारी मर्द जाति से। सारे मर्दों को, तीसरी बिरादरी तो नहीं है? मर्द हो तो सुनो। सारे मर्द ही बैठे हैं, मेरा डिपार्टमेंट तो बस स्टेज पे ही बैठा है जी। हाँ, तो तेरे साची बात लगे ताली बजाइयो तब, ठीक है? हेलो। हाँ। तेरे डिपार्टमेंट ने खराब कर रखे कुछ एक मर्द। सुन मेरी बात। बता। के थारी मर्द जाति से ऊंचा दर्जा। के जग में जात लुगाई का। ताली बजाओ। तम तो बजा रही हो, कोई ने बजा दी तो? हाँ, ताली। ये बजाएंगे, तू बजवाएगा भी नहीं और कुछ नहीं। थारी मर्द जात ते ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। ये बजाएंगे तेरी। दे दूं जवाब? तू के? तैयार हो? बिल्कुल। न्यू बोली, थारी मर्द जात ते ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। लुगाई का। तो सुन ले। हाँ तो। सदा बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। थारी मर्द जात से ऊंचा दर्जा जग में जात लुगाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। बीर मर्द के तले रही के फायदा बात बड़ाई का। के? ऐसा कुछ नहीं है। नहीं, नहीं, के कह रही, हम ऊपर है? नुकसान तो ताऊ खरबूजे का है। किते तम तो साइड में आ जाओ। कोई ऐसी बात कहे जिससे मर्द का दर्जा छोटा हो जा। अच्छा। कोई ठोस बात कहे। ठोस बात? हाँ। है मेरे धोरे ठोस बात। बता के है? सुन मेरी बात। हाँ। हम बच्चे पे गर्व होंदा। बच्ची। अच्छा, बच्चे पैदा करो न्यू थारा दर्जा ऊपर है। यस। बताइए, बताइए, तू कर देगा? देख सुन, मन्ने छेड़े मत। नहीं तो? बात ठोस कहे, ठोस ही जवाब ले। तो सुन। अगर बच्चे पैदा करने से तुम्हारा दर्जा ऊंचा होता है, बिल्कुल। तो उसमें भी म्हारा योगदान के मैं बताऊंगा, और ठीक लगे तो ही बजाना, ठीक है? बता। हम बच्चे पैदा, बच्चे पैदा करके थारा जग में नाम चलावे सैं। म्हारे बिना, म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे सै। म्हारे बिना तम के कर लो, क्यों पोल सारी खुलवावे सै। यो म्हारी जिगर म्हारी छाती, 9 महीने तक भारी कष्ट उठावे सै। हम गूंद पंजीरी देसी घी, तम सौ सौ माळ खुआवे सै। पंजीरी देसी घी तम सौ सौ माळ खुआवे सै। मतलब तम हमें 100-100 मन, 100-100 किलो? एक बाळक हो, जापे में 10 किलो घी खा जाती, नहीं खा जाती? ओहो। और बाळक बना दिए दो। अच्छा, 20 किलो खा गई मैं। 20 किलो खा गई। तू 20 किलो मन्ने खुआवे, हळ में जोत ले। अच्छा। हाँ। रहने दे, पोकता फिरेगा तू। 1 किलो खा गई। तू ना पोक। इतना माल खा गई। ताकत चाहिए, ताकत। तो दे तो राखी ताकत। हाँ, मतलब तेरे कहने का मतलब ये कि 20 किलो घी खाए जब हमने बच्चे को जन्म दिया। हाँ। हैं? एक काम कर, मैं तुझे पूरा 50 किलो घी खवाऊंगी, बस एक यूं ही काम करके दिखा दे। बता, बता। अरे मर्दो, हारना नहीं है, अगर कर दूं तो ताली तो बजा देगा, हैं? सुनो, मैं बताऊंगा क्यूकर करना, तू तेरी बात। एक बालक भी रो, एक बालक भी पैदा कर दो, पता लग जा माल खुवाई का। तैयार हो? जो तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। तेरा जुगाड़ मेरे लग जा, फिर खेल देख मर्दाई का। तेरे मर्द जात से ऊंचा दर्जा, जग में जालमाई का। वीर मर्द के तले रही के, हाय बाबा भाई का। वीर मर्द के तले रही के, हाय बाबा भाई का। ओ देख। न, कोई दिक्कत नहीं अमित चौधरी, और दे दूंगा, पर जापा तेरा खराब नहीं होण दूं, कर दे जो काम होवे। अच्छा। देखो, पहले एक्सक्यूज रखा बच्चे पैदा करने का। जी। देखिए, परमात्मा ने जिसकी ड्यूटी लगाई, उसका ही काम हो, जिसका काम उसी को साजे, और कर दे जूता बाजे। ना, तू भी कर ले। कर देंगे। विज्ञान ने बहुत तरक्की कर ली, जरूरत कोनी इनकी, टेस्ट ट्यूब से भी बच्चे पैदा होते हैं। हमने भी थारी जरूरत नहीं, हमने भी टेस्ट ट्यूब से कर रखे। ना, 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 ना। अरे बेशक कर लो टेस्ट ट्यूब ते, अरे खेत में बीज तो गेरना पड़ेगा, चाहे वो ट्यूब हो, चाहे ट्यूब का बड्डा का, कुछ भी हो। लेकिन विज्ञान ने बिना महिला के बच्चे पैदा कर दिए, ये प्रमाण की बात है। तो इस बात में हार गई, जीत गई? मैं जीत गई। पूछ एक बार, हार गई, मैं जीत गई ना? जोर के बताओ, हार गई, हार गई, हार गई, हार गई। हार गई, हार गई। पैंट पाट जागी तेरे, बतेरे पजामे पाटे, ऐसी जोर लगा लगा के तेरे। जब कोई बात ना बने, पैंट पाट गई, कुर्ता पाट गया, किमे ढंग की बात कहे। ढंग की बात सुन। दूसरी बात। दूसरी बात सुन। हाँ। हम मर्दों के संग, हम मर्दों के संग करें नौकरी, मर्दों के संग करें नौकरी। किसी तरह भी कमती ना। मर्दों ने छूट दी कि जाओ, नौकरी कर सकते हो तुम। मर्द, तुम कौन होते हो छूट देने वाले? तुम क्या समझ रहे अपने आप को, हैं? क्या हो तुम? हमने तुमको बनाया है, हमसे तुम्हारा जीवन हुआ है। अच्छा। यस। तो भवानी, उरे नै आ जा। आजकल ये नौकरी करने लगी। और देखना बुजुर्गों, एक खबर जरूर मिलेगी अखबार में, टीवी में, न्यूज में, न्यू कह रा फलाने की छोरी नौकरी करण झज्जर जा थी और फलाने के छोरे की गेल्या। ऐसी नहीं होती। ये नौकरी करते हो, अच्छा। परिवार तुम पे विश्वास करता है, हाँ। और तुम विश्वास को तोड़ के कितने भुंडे काम कर देते हो, सारा समाज जानता है। अरे, इसमें गलती भी थारी है। हम बेचारी सीधी भोली होती है गऊ बरगी, और देख ये सरकारी सांड, ये खुले हांड रहे, ये हांड रहे ना, इनकी गलती है। ये हमको बहका देते हैं, हमारे बुद्धि भ्रष्ट कर देते हैं, हमको लालच देते हैं, पता नहीं कैसा कैसा लालच देते हैं। ये न्यू कह दे गू खा ले, खा लेगी? ये बुद्धि भ्रष्ट करे तमने इनकी कर राखी है। अगर ये ना हो ना, तो छोरा पहलवानी करके 30 दिन में, 40 दिन में हनुमान जी ने टोह के ला दे, इनने घेर राख्या है। सच्ची बात है। हमने घेर रखा गई है। नहीं, अगर ये पटावे, तुम पटो क्यों भाई? हम बहक जाते हैं बेचारी। क्यों? सीधी सादी बोली। ओ, सीधी सादी बहको क्यों तुम? गलती थारी है। ये क्रीम पाउडर लगा लगा के तुम सुथरा मुंह करके आओ हो, मुंह धो के देखोगे, कुत्ता भी ना बूझे। कितना बोल रहा, देख ले। आरती। आरती क्या करेगी बता? सच्ची बात कह रहा हूँ। अच्छा। अरे ना तो एक काम करो भाई, मन्ने तो देख कुछ मेकअप नहीं है यार, कोई से के नू लगा के देख लो, इतना पाउडर आओगा लिकड़ के। धुआ दे मुंह और फिर बैठा के दिखा दे। ये जो आ भी जा कोई सी। हमारे भी मेकअप नहीं है, देखो। मेकअप भी वो वाटर प्रूफ लगा रखा है। अच्छा, सुन ले। भाई अजय यादव जी नवदीप प्रॉपर्टीज रेवाड़ी से 500-500 से दोनों का सम्मान कर रहे हैं। और दूसरी बात, नौकरी वाली कहेगी और जवाब देखो कितना सुथरा दूंगा, सुनो। हम मर्दों के संग, मर्दों के संग, करे नौकरी रे मर्दों के संग। करे नौकरी। किसी तरह भी कमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर ते, वा औरत घर में थमती ना। जिसका पैर लिकड़ जा घर से, वा औरत घर में थमती ना। हम पति परमेश्वर समझे हैं और गलत बात में रमती ना। जिसके लग जा, जिसके लग जा हवा बाहर की, फिर ब्याहे पे भी थमती ना। जिसके लग जा हवा बाहर की, ब्याहे पे भी थमती ना। हम ब्याहे के संग मिलके रहना, ना करते काम बुराई का। कदे भी मिलकर ना रहो। मिलके रहते हैं, पूरे परिवार को जोड़ करके रहते हैं और पूरी जिंदगी निकाल देते हैं हम एक मर्द के साथ में। लेकिन तुम मर्द ऐसी जात होती हो तुम। हाँ। ऐसी थारी जात होती, तुम एक औरत के पीछे रह ही नहीं सकते, जगह जगह मुंह मारते फिरते कुत्तों की तरह। भाई साहब, शंकर भगवान की कसम खा के कह रहा हूँ, अगर कोई मर्द बता, जीवन में कितनी पटाई तन्ने? बता दूं, सारी बात बताऊंगा। अगर कोई मर्द अपनी पत्नी को छोड़ के किसी दूसरे के ऊपर डोरे डाले, दूसरी पटा ले, तो मर्द की गलती नहीं, उसकी घरवाली की गलती, कहीं ना कहीं उसके प्यार में कमी रह गई होगी। देख, इमोशन है, इमोशन हो, प्यार हो, देखिए। अरे सुन, तू करके देख ले, कमी राख के देख ले, लेन लगा दूंगा, लेन। हाँ। अरे सुन, के बोली, ब्याहे के संग मिलकर रहे। सुनो, करो ना। कहिए। इनका हाल बता रहा हूँ कैसा है। और थोड़ा पर्दा, बालक बैठे हैं, जिसकी समझ में आए केवल वो ताली बजाना। पर्दा लगा के बता रहा हूँ इनका हाल के है। दोबारा बोल। हम ब्याहे के संग मिलके रहना, ना करते काम बुराई का। घास खोर में ना खावे, घास खोर, खोर समझ गए? घास खोर में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। घास खोर में ना खावे, जिस पड़ जा शौक चराई का। ये इसका दूसरा टॉपिक था नौकरी करने का। इसमें भी इन्होंने चीटिंग करी तो हार गई। सही बताओ, हार गई, नहीं हार गई? एक मौका और दिया, बता तम क्यूकर म्हारे ते ऊपर हो? Hello, excuse me. Excuse. आप कौन होते हैं मुझे मौका देने वाले? हम खुद होते हैं अपना मौका ढूंढने वाले, अपना मौका निकाल लेते हैं हम खुद। हमारे पास ऐसे बहुत सारे मौके हैं जो तेरे ऊपर ठा ठा के फेंकूंगी मैं। तुम अवसरवादी हो। देखो बिना लुगा। आइए दो पैग पी के तेरी नू चटनी से भींच दूंगी। ना जब कूदे स्वाद तो मन्ने भी आवे। दिख देख बिना लुगाई रही चुप रे, घर भी बाहर बाटी रहे। भाइयों, तीसरे नंबर का इशारा है जो भाई रांडा रह जाता है, ब्याह नहीं होता, बहू भाज जा, है ना? इसका इशारा है कि जो रंडवे आदमी होते हैं उनकी कोई इज्जत नहीं होती। तो बात सुन, अगर कोई रांडा रह जाए तो एक आधी गाम में या क्षेत्र में या जिले में रांडी भी रह जाए। रांडी ना रहती कोई सी भी, चाहे कैसी भी हो, छोरी किसी की भी ना थमती। हम मर्दी तो नहीं रहने देते, हम जैसी भी निभा लेते। हाँ, यहाँ भी मर्द अव्वल है। अच्छा। और बता। दिखे बिना लुगाई रही चुप ना थारे, घर भी बाहर बाटी रहे। बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। बिना मर्द की औरत को भी गैर मर्द की चाहत रहे। अरे रंडवे माणस, रंडवे है माणस, रातों रोवे जिनकी खाली खाटी रहे। गलत बात। क्यों? अरे ब्याहे आदमी की खाली खाट हो सके हफ्ता में एक आध दिन की छुट्टी मार ले, रांडे की खाट खाली कोनी। अरे ये तो ओवर टाइम और लगावे। इनका नहीं संडे बंडे, ये तो ओवर टाइम चाले है। अच्छा। आए रांड्या के तो इस दुनिया में भाई सब ते बड़े भाग हैं। रांड्या के इस दुनिया में सब ते बड़े भाग हैं। देख के जीना यार तड़प है जामू, देखे बीर पराई का। कोई रांडा आदमी बीर पराई का मुंह नहीं देखता। देखे ना। अरे तन्ने नहीं पता, अगर ये रांडे माणस हम जैसी छोरी को कोई देख ले ना, तो न्यू बोलेंगे, "ओए होए।" न्यू कि देख क्या माल जा रहा है। इसके बरगा बोलेगा, न्यू कि, "ओए होए, देख क्या पीस जा रहा है।" ये ऐसे ऐसे इशारे करते हैं। देख, अरे ताऊ मुंह बंद कर ले, माखी बढ़ जाएगी। या बुड़का भरने की कोशिश कर रहा है दूर से। आज इसका काम हो लिया। ये लड़के करते, "आए हाय क्या पीस जा रहा है, आए हाय क्या माल जा रहा है।" भाइयों, सच्ची बात बताऊंगा, मेरी कॉलेज की कई सारी फ्रेंड है, वे बताया करती थी मुझे, अगर इन लड़कियों को कोई लड़का ना देखे ना, न्यू कहे, "कमीने ने मुझे देखा भी नहीं।" न्यू करे आपस में बात और चिढ़ जागी आपस में। मर्द दोस्त होंगे ना, वे कदे आपस में लड़ेंगे नहीं छोटी मोटी बात पे। इनकी लड़ाई बाजे तो लिपस्टिक पे बाजे, इसकी सुथरी, मेरी क्यों ना इतनी सुथरी। के जीना यार तड़पे जामू, देखे बीर पराई का। रांड्या धोरे, रांड्या धोरे तम खुद चली जाओ, जब चाहिए माल कमाई का। रांड्या धोरे खुद चली जाओ, चाहिए माल कमाई का। बीर मर्द के तले रही के, फायदा बात बड़ाई का। अरे, यो हरियाणा प्रदेश है जी। वो हमारा पहला मुख्यमंत्री, वो खट्टर, वो भी रांडा था, उन्ने तो रांडा की पिलसण और बना दी। ओहो। इतना बढ़िया। थारी बनाई पिलसण कोई आज तक? हम है ही नहीं रंडवी। अच्छा, देख, इस बात में भी तू हार गई। कैसे? क्योंकि तुमने बड़ो रखे। हमें नहीं चाहिए पेंशन, क्या होता है 1000-2000 में, हम तो लाखों में खेलते हैं, लाखों में। सच्ची बात है। सेल्फ डिपेंड है खुद। हम उंगली पे, उंगली पे, उंगली पे। यार अजय, या सै वा उंगली जिस पे मैं नाचूं, इन्हें तुड़वा देना किते कुआड़ में देखे। और भी है फिर बतेरी। इन्हें तो झेलूंगा, या ना झेले ससुर। ये भी है फिर। के? हम उंगली पे तुम्हें इसा नचावें, जो चावें करवा दे सैं। उंगली पे ऐसा नचावे, जो चावे करवा दे सै। करवा दे सै। फिर हम के करें? क्या करो? हमें जिस दिन आजा। क्या आजा? जिस दिन आजा क्रोध गेर के, तम लठ के तले बंधा दे सैं। जिस दिन आजा क्रोध गेर के, लठ के तले बंधा दे सैं। देखे दो दिन पाछे रे, दो दिन पाछे हम थारे पे पैर तलक दबवावें सैं। झांसी वाली रानी खूब लड़ी। ताली बजा दो। जो जो पैर दबाता है, ताली बजाओ, जो जो पैर दबा, ताली बजाओ। इतने ही दबाते पैर। देख, ताऊ ने कह रहा, मैंने तो दबा दबा के कति इसके पैर ही पतले कर दिए। प्रमोद पहलवान जी, सतबीर दैया जी, 500 रुपए का आशीर्वाद देते हैं, बहुत बहुत शुक्रिया। दोबारा गा, मैं बताऊंगा हम पाँ क्यों दबावे। देखे दो दिन पाछे रो हम थारे पे। पैर तलक दबवावे से। क्यों दबाते हैं? क्यों? तम चीज राम ने, तम चीज राम ने ऐसी बना दी जो दिन में रात करा दे से। चीज राम ने ऐसी बना दी, दिन में रात करा दे से। ओ इंद्रपाल तू हार गया क्यों, कहते बोल सच्चाई का। अमित चौधरी।